କରିବାକୁ ତତେ ଲୋକଟି ମନ ନାହିଁ ଜମା। ପ୍ରେମ କରିବାକୁ ତତେ ଲୋକଟି ମନ ନାହିଁ ଜମା। ମୋ ଠାରୁ ଟିକେ ଦୂରେଇ ରୁହ ପାଖକୁ ଆସନା। ପଟେଇବା ପାଇଁ ମତଲ ଚୁପୁରି କରୁଛୁ କେତେ ବାହାନା। ପ୍ରେମର ଡୋରିରେ ବାନ୍ଧି ପାରିବୁନି ଦେଖିଲେ ଲାଗୁଛି ଘୃଣା। ଚାଲିଯା ଏଠୁ ଚାଲିଯା ଏଠୁ ଚାଲିଯା। ଭଲ ପାଇବାକୁ ତତେ ଯଦି ମନ ମୁଁ ବୁଝେନା। ପ୍ରେମ କରିବାକୁ ତତେ ଯଦି ମନ ନାହିଁ ଜମା ଜମା ନାହିଁ। ସମୟ ନାହିଁ ମୋ ପାଖେ ପଟେଇବା ପାଇଁ ମତଲ ଟୁକୁରି କରୁଛୁ କେତେ ବାହାନା। ପ୍ରେମର ଡୋରିରେ ବାନ୍ଧି ପାରିବୁନି ଦେଖିଲେ ଲାଗୁଛି ଘୃଣା। ଚାଲିଯା ଏଠୁ ଚାଲିଯା ଏଠୁ ଚାଲିଯା। ଭଲ ପାଇବାକୁ ତତେ ଲୋକଟି ମନ ମୁଁ ବୁଝେନା। ପ୍ରେମ କରିବାକୁ ତତେ ଲୋକଟି ମନ ନାହିଁ ମନ ନାହିଁ ମନ ନାହିଁ ଜମା ଜମା ନାହିଁ। हाइलो तुमको जैसे बुझेले से तुम मुंड कड़ मो कथा पसंद। अरे कहली पर मु तुम भले पाउनी कोन पायो जे सम नष्ट कर चाछ। हेले मो तो तुमको भले पाउछि ना तमे काई तुम कथा बुझिना। हेलो ए राखी हां तो आगे तुम एठी चली जाओ ना जे प्राण तुमको मनि चरण करेछि। अच्छा से प्राण तो एठी कोरा जीवनी माने कोरा जीवी कुआड़े जीवनी ना जमार जीवनी जमारे जीवी। ठीक अछि तुम एठी रुह किंबा जाओ मोर कौन सी आपत्ति नहीं लो राखी। कहीं जानी कहीं ना मु मो रास्ता रे चलली सगरे सगरे कोले चली जीवे हेले ना ना तांको जेमिति मते देखिबाको पड़िबो काहे ना प्रथम देखारे ताको मो मनटा दे सारिछि हेले कोन आरे देखिबे एप्रिल ताको ना मते मते जणे नांती ताको परिचय मते मते जणे नांती हे कोन आरे देखिबे। हाँ डाकिबे से युवक को मो निश्चय डाकिबे। तुम कुछ परा आसुना हाइलो कौन कहला ए रसिका आलो ए मो नाम रसिका भोजगा किछि नु हम तारे कोन हम मो नाट होछि चंद्रकांत। इम्मा नाट मते केते सुंदर है छु सुंदर हबनी
চেহারা যেতবে এত সুন্দর হয়েছে নাটা কোন সুন্দর হইতাম বুঝিপারিল চন্দ্র কান্ত চন্দ্র কান্ত হ্যাঁ। রসিকা হাই হাই তামক থটে কই তোমার মুন্ড কর্ম কথালে পছিলানি হ্যাঁ আর কহিলি পরা মো না বর্ষ নহ বলি বার মতে রসক রসক ডাকুছ মো নাটা হচ্ছে চন্দ্রকান্ত বুঝিল আউ এইটা লেখিকি রখ আউ ঘরে যদি ডাকিছ দেখিব মোর অসলি রূপ হেলা কଣ ଦେଖିବା কଣ দেখেবি কহিবি ଦେଖଉନ দেখাই দেবি ଦେଖେଇ ଦଉନ নাই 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 নাই। আজি দেখিবিনি আউ কেবে দেখেবি হেলা ନାଇଁ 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 ଆଜି ଦେଖେଇ ଦଉନ আরে কহিলি পরা দেখে পারিবিনি যা ଦେଖେଇ ଦଉନ ନାଇଁ ମା